चल गोलू, ये तोर गांव में कुछ अच्छा नहीं होय। साला किस्मत ही खराब है। ओ गोलू, अरे कहाँ जात हस? बैग पकड़ के, बोरिया बिस्तर पकड़े कहाँ जात हस? अरे कका, मैं गांव ला छोड़ के जावत हूँ, नहीं दिखत हे का? अरे, त काबर जात हस गांव ला छोड़ के? का अब बताबे, गांव ला छोड़ के जात हस तेला? मैं हा एक झन तो ज्योतिषी ला अपन हाथ ला देखाया, त ज्योतिषी ह मोला बोलिस कि बेटा, तोरे गांव में कुछ नहीं हो सके, ते गांव छोड़ के चले जा। त मैं हा ओकरे सेती गांव ला छोड़ के जावत हूँ। अउ ओ ह किहिस कि ते एक ठन करिया वाला बैग ला धर, अउ मैं हा ओ बैग ला धर के निकल गयो, अउ बोलिस कि तोर किस्मत चमक जही, तेकरे सेती मैं हा निकल गयो, जानेस? ज्योतिषी के बात में मत आय कर, ना कोई ला हाथ मत देखलाय कर। ये बाबा मन के ऊपर भरोसा मत कर, ये सब लुटेरा है, खसरता है। हाथ ला देखा देथा, निपोर कहीं के। मोला देख, कइसे दिखत हँव तेला। नौकरी लग गे बेटा। जूता, चश्मा, कपड़ा, क्या मस्त जिंदगी जियत। कहाँ नौकरी लगे हे तोर? अरे भैंसा के कोठा में काम कर। अरे गोबर उचाथों, भैंसा ल धोथों रगड़ रगड़ के, अउ बहारथों। देख तोर काका के नौकरी ला। तहू हा छोटे आदमी के छोटे सोच, इही उम्मीद रहिसे। अब तोला कोन बेवकूफ नौकरी दे दिस? अरे बेवकूफ नहीं है मोर मालिक हा, 50 भैंसा के मालिक। अरे मालिक से बात करके तोरो नौकरी लगा दूहूँ ना, ये है काका के वादा। अरे चल हट, गोलू का अइसे छोटे मोटे नौकरी करही? ए कक्का, मैं गांव ला छोड़ के जावत हूँ। ये गांव में मोर कोई अच्छा नहीं है। हैं? ते गांव ला छोड़ के जात हस? पहले मोर 5000 रुपया ला दे के जा। पैसा रहतिस त का मैं गांव ला छोड़ के थोड़ी ना जातेंव। रुक, तोर बर कुछ ना कुछ जुगाड़ करेच ल पड़ही। अरे लगा ना कुछ जुगाड़। आई। अरे कक्का, का जुगाड़ हे? काट ना। कर जैसे हमरो मन कर बेग हे बे। लगथे काम बन जही। उही ला उल्लू बनाथन। चल कक्का। अरे तो चल ना। हो कका, हमर 50 लाख के डील के का होइस? अरे वाह, शाम तक हो जाही ना। लगथे बहुत बड़े पार्टी हे। लगथे नवा हे। ते का करथस जी? हैं? मैं हा सोना के व्यापारी हरों। हैं? सोना के व्यापारी? अइसा? ते यहाँ का करे बर हस? अरे, सोना के डिलीवरी करे बर आहों मैं हा। 60 लाख के सोना हावे में। अइसे? त आवे हमरो साइड चाय पिए बर। ना, अभी चलथन फिर। अरे नहीं, बाद में जाबो, अभी बहुत काम हे। वैसे ते का काम करथस? दुकान हे बड़े वाला हमर कर। का दुकान हे? पान ठेला के दुकान हे। अरे कक्का, मरवा देबे तइसे लागथे, बने बुनाए काम ले बिगाड़ देबे। काला फुसुर फुसुर गोठियाथव? कुछु बात नो हरे, मजाक करत हे। पान के ठेला के नो हरे, मोबाइल के दुकान हरे। ले चलथन, समय बहुत ज्यादा होत हे। चलो। चल काका। चल, चल। अरे गोलू, क्या बात है, 60 लाख के सोना हमर हाथ में आ गे, हमर तो निकल। अरे गोलू, हमन तो मालामाल हो गेन गोलू, मालामाल हो गेन। चुप करबे कि पूरा गांव जनवा डरबे। अच्छा गोलू, एक बात बता, तोर बैग में का रहिस रे? त उही फटे पुराना कपड़ा अउ बस। बोल ना, महूं 60 लाख के सोना ला देखहूं। अरे कक्का रुकबे, थोड़ा धीरज धरबे का? खोलत हों ना 60 लाख के सोना ला। अरे खोल, खोल। अरे गोलू, का हल्ला गुल्ला करत हस मेर? ए, हमन हल्ला गुल्ला करन या कुछ भी करन, ओला का करना हे? अरे गोलू, मैं का बोलत हूँ? का? थोड़ा पैसा दे देगा उधार। गाँव बसे नहीं, अउ लुटेरा पहली लागे। अमीर आदमी देख के पैसा मांगे बर आ गे। अमीर आदमी? अमीर आदमी? अमीर आदमी कौन? ए, हमर गोलू ह नावा नावा धंधा खोले हे, रोज 60 लाख रुपया कमाथे। ए काका, मुंह में लगाम दे, का सबो झन ल इही कतका कर डरबे? ऐसे का काम करथस रे, जेमे 60 लाख रुपया कमा? कुछु नहीं हे पहलवान, हमन ह भैंसा के धंधा करथन, जेमा लेथन अउ बेचथन। अच्छा, अच्छा गोलू, मोला अपन काम में रख ले ना यार। अरे पहलवान, जब तोला रख लूं तो एक कका के का होही? अरे, तोर भैंसा के गोबर ला उठाहूं अउ तोर भैंसा ला धोहूं अउ दीवार में थोप के सुखा के दूहूं भाई। अरे, मशीन ले लेबे ना थोपे के। अरे चल हट। अरे गोलू, ते कुछु भी कर, लेकिन मोला काम में रख। ऐसे ना, तो चल ठीक हे, सेटिंग करके देखहूं, हो जही ना तो तोला फोन करके बताहूं। पक्का ना? अरे हाँ ना, पक्का। अच्छा कका, मैं का कहत रहे हूँ, ये 60 लाख के सोना हे, बवाल होए से पहली हमन ला ये बेचना पड़ही। सब, ते ठीक कहत हस, चल। चल। ओए रुक। रेडी। ए रुक। दादा रे, ये कहाँ लागे? ए बैग हा मोर हरे, धर तोर बैग ला। अरे, ये 60 लाख के सोना मोर हरे। अरे, वो बैग में कोई सोना वोना नहीं हे। अरे, सोना नहीं हे, त का हे बैग में? अरे, ओमे बम हे, बम। बम हे? त ते काबर आहस? अरे, मैं हो बम ला एक्टिवेट करे बर भुला गे रहेंव। एक्टिवेट करहूं त हम दोनों बैग ला धर लेबे। हैं? त जय जोहार संगवारी हो। जय जोहार। संगवारी हो, हमर वीडियो कैसे लगिस, ये तो आप मन कमेंट बॉक्स में लिख के बताहू, ठीक है संगवारी हो। और मोला तो लगथे कि आप मन ला बहुत जबरदस्त लगिस हे हमर वीडियो हा। त ऐसने नया नया वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो और शेयर करो, ठीक है संगवारी हो। तो राम राम संगवारी हो, अउ मिलथन अगले वीडियो में। जय छत्तीसगढ़।